प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें नमीं दिल्ली सेवा तीर्थ च एआई ते डीप टैक स्टार्टअप दे मुक्ख कार्यकारी अधिकारियें दी गोलमेज बैठक दी कीती प्रधानता। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें बेल्ले सिर भर्थी दे धेइये गी फी कीता पक्का। इस माली ब'रे 30,000 असामियें गी पुर कीता जाग। उपमुक्खमंत्री होरें आखेआ जे हाड़ें दे मगरा मढ़ निर्वाचन हलके च 9 करोड़ 84 लक्ख रपें दी लागत कन्नै 92 पुनर्बहाली आह्ले कम्म कीते गे। ते पुलस ने पाकिस्तान थमां चलाए जा करदे नार्को आतंकवाद कन्नै राबता रक्खने आह्ले इक आरोपी गी कीता गिरफ्तार। नमस्कार, डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ। में आरती शर्मा ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें नमीं दिल्ली सेवा तीर्थ च एआई ते डीप टैक स्टार्टअप दी मुक्ख कार्यकारी अधिकारियें कन्नै गोलमेज बैठक कीती। इस मौके उप्पर प्रधानमंत्री होरें राई-बाई, पर्यावरण दी राक्खी, हिफाजत ते मां बोली च उच्च शिक्षा गी बढ़ावा देने सनें केई होर खेतरें च एआई प्रौद्योगिकी दे बाद्धू इस्तेमाल दी संभावनाएं बारै सलाह सूत्र कीता। प्रधानमंत्री होरें अंतरिक्ष ते केई होर खेतरें च निजी सांझ भ्याली गी बधाने बारै बी चर्चा कीती। गल्लबात दौरान मुक्ख कार्यकारी अधिकारियें ते 16 एआई ते डीप टैक स्टार्टअप दे संस्थापकें अपने सुझाऽ ते विचार पेश कीते। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें जोर देइयै आखेआ जे उंदी सरकार समें सिर खाल्ली असामियें गी भरने लेई वचनें बज्झी दी ऐ। उ'नें चालू माली ब'रे दौरान 30,000 असामियां पुर करने दी घोशणा कीती। विधानसभा दे जारी बजट सत्र दौरान प्रश्नकाल दे समें पुट्टे गेदे इक सोआला दा जवाब दिंदे होई मुक्खमंत्री होरें एह् बयान जारी कीता। सदन गी जानकारी दिंदे होई मुक्खमंत्री होरें आखेआ जे बक्ख-बक्ख मैह्कमें च एह् असामियां पैदा होई दियां न। उ'नें आखेआ जे इ'नें खाल्ली असामियें गी बेल्ले सिर पारदर्शी तरीके कन्नै पुर करने लेई सरकार आसेआ केई गैं पुट्टियां जा करदियां न। रमजान दौरान दान किट्ठा करने गी नियमित करने दे हुकम उप्पर हंगामे दे चलदे मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें आखेआ जे एह् फैसला मुकामी धार्मिक नेताएं कन्नै सलाह मशवरे मगरा लैता गेआ ऐ ते इसी सियासी रंग नेईं दित्ता जाना चाहिदा। अनाधिकृत तौर उप्पर पैसे किट्ठे करने उप्पर चिंता जतांदे होई किश्तवाड़ दे डिप्टी कमिशनर होरें बुधवारें इक हुकम जारी करियै रमजान दे पवित्र म्हीने दौरान किट्ठे कीते जाने आह्ले दान गी नियमित करने लेई आखेआ हा। विधानसभा च पुट्टी गेदी चिंताएं उप्पर प्रतिक्रिया दिंदे होई उमर अब्दुल्ला होरें आखेआ जे उ'नें इस मुद्दे गी दिक्खेआ, जेह्दे मगरा पता लग्गा जे डिप्टी कमिशनर होरें मनमाने तरीके कन्नै फैसला नेईं लैता। उ'नें आखेआ जे धार्मिक नेताएं ते समुदाय दे प्रतिनिधियें आसेआ जायज तौर उप्पर पुट्टी गेदी चिंताएं मगरा डिप्टी कमिशनर होरें एह् हुकम जारी कीते। मुक्खमंत्री होरें अग्गें आखेआ जे जामिया मस्जिद किश्तवाड़ दे इमाम ते होरनें धार्मिक नेताएं इस गैं दी प्रशंसा कीती ऐ। लोकें गी संयम बरतने दी अपील करदे होई मुक्खमंत्री होरें आखेआ जे हर प्रशासनिक फैसले गी सियासी चश्मे कन्नै दिक्खने दी लोड़ नेईं ऐ। किया है, मजहबी लीडरों ने किया है। मेरी यहाँ ऑनरेबल मेंबर साहब से और बाकियों से गुजारिश होगी कि हमें हर चीज़ में सियासत नहीं करनी चाहिए, थोड़ा सा डिटेल में जाना चाहिए। कभी कभार जो है ये फैसले जो हैं ये सियासी बुनियाद पे नहीं लिए जाते, लोगों से मशवरे करके जो है लिए जाते हैं। हमें इन चीज़ों को पॉलिटिक्स में नहीं लाना चाहिए। विधानसभा च सोआला दा जवाब दिंदे होई मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें सदन गी जानकारी दित्ती जे दिसंबर 2023 थमां बिजली दे कराएं च कोई बाद्धा नेईं कीता गेआ ऐ। उ'नें साफ कीता जे मीटर लग्गे दे इलाकें च बिजली दे किराए मीटर च औने आह्ली रीडिंग दे स्हाब कन्नै लैते जंदे न, जिसलै के जिनें इलाकें च मीटर नेईं लग्गे दे न, उत्थै मंजूरशुदा लोड़ दे मताबक फ्लैट रेट दी बिनाह उप्पर किराए लैते जंदे न। उ'नें आखेआ जे बिजली दे किराए साफ सुथरे तरीके कन्नै लैते जंदे न तां जे उपभोक्ताएं गी कोई नुकसान नेईं होवै। सरकार ने जानकारी दित्ती ऐ जे मढ़ निर्वाचन हलके च 2025 च आए दे हाड़ें मगरा 9 करोड़ 84 लक्ख रपें दी लागत कन्नै 92 मरम्मत आह्ले कम्म कीते गे न। उपमुक्खमंत्री सुरेंद्र चौधरी होरें विधानसभा च इक सोआला दा परता दिंदे होई एह् जानकारी दित्ती। उ'नें एह् बी दस्सेआ जे निर्वाचन हलके च 90 प्रभावत परिवारें च एसडीआरएफ नियम कायदे तैह्त 8,87,000 रपें दी रकम बंडी गेई। उ'नें अग्गें दस्सेआ जे मढ़ निर्वाचन हलके च पिछले ब'रे हाड़ें कन्नै मता नुकसान होआ। शिक्षा मंत्री सकीना इत्तू होरें सदन गी जानकारी दित्ती जे सरकार ने इक परानी मंग गी पूरा करदे होई जम्मू कश्मीर च तकरीबन 3000 सीपीडब्ल्यू दे तौर उप्पर कम्म करने आह्लें गी पक्का करने दा ऐतिहासिक फैसला लैता ऐ। विधानसभा च परता दिंदे होई मंत्री होरें दस्सेआ जे सुप्रीम कोर्ट दे 12/2/2018 आह्ले हुक्म मताबक मैह्कमे ने एह् फैसला लैता। उ'नें एह् बी दस्सेआ जे 246 सीपीडब्ल्यू दे तौर उप्पर कम्म करने आह्लें आसेआ 2008 थमां बनदे फायदे दित्ते जाने दे दावे पुट्टे जाने पर बी स्कूली शिक्षा मैह्कमे आसेआ गौर कीता गेआ, पर स्कूली शिक्षा मैह्कमा कश्मीर दे निदेशक होरें नियम कायदें दा हवाला दिंदे होई उंदे दावें गी रद्द करी दित्ता। पुंछ जिले च मंडी ते मनगनार थाह्र राज्यसभा सांसद गुलाम अली खटाना हुंदी प्रधानता च जनता दरबार लोआए गे। इस मौके पर मकामी लोकें दियें समस्याएं गी सुनने दे कन्नो-कन्नी उंदी चिंताएं परेशानियें गी दूर कीता गेआ। एह्दे अलावा केंद्र सरकार आसेआ चलाई जा करदी बक्ख-बक्ख स्कीमें, कार्यक्रमें बारै बी लोकें गी जानकारी दित्ती गेई। लोकें बक्ख-बक्ख विकास कम्में ते कम्म रोजगार दे मौके सनें केई मुद्दे सांसद हुंदे सामनै पुट्टे। इस मौके पर गुलाम अली खटाना होरें इस गल्ला पर जोर भरेआ जे लोकें दी भलाई बेहतरी लेई सरकार आसेआ चलाए जा करदे बक्ख-बक्ख कार्यक्रमें गी जमीनी स्तर उप्पर खरी चाल्ली लागू कीता जा। अभी लोरन, मंडी और साता में जा रहा हूँ। कल पुंछ अर्बन का और इसके गिर्दोनवाह के जो पार्टी के लोग हैं और अफसरान लोग थे। लद्दाख दे उपराज्यपाल कविंदर गुप्ता होरें भारत दी पैह्ली एआई सिटी जां एआई कन्नै चलाए जाने आह्ले केंद्र शासित प्रदेश बनने लेई लद्दाख दे समर्थ गी उजागर कीता। जम्मू च मीडिया आह्लें कन्नै गल्लबात करदे होई उ'नें आखेआ जे भारत इक जिम्मेदार, मानक केंद्रित एआई दे कुलसंसारी केंद्र दे तौर उप्पर विकसित होआ करदा ऐ। उ'नें आखेआ जे बड़ी दिल बधाने आह्ली गल्ल ऐ जे प्रशासन, लोक सेवा ते म्यारी जीवन च सुधार लेई सरकार एआई जनेही आधुनिक तकनीकें गी अग्गें बधाने लेई कम्म करा करदी ऐ। उ'नें अग्गें आखेआ जे जोजिला सुरंग दा निर्माण मता म्हत्तव रखदा ऐ, की जे एह्दे कन्नै सारा साल इलाके च सैलानियें दी पुज्ज बनी दी रौह्ग। खबरें दा बुलेटिन जारी ऐ, पर पैह्ले इक लौह्की जनेही ब्रेक। खबरें दा कैंसर सोसाइटी ऑफ कश्मीर कैंसर से जूझ रहे गरीब और नादार मरीजों के लिए मुफ्त इलाज मुआलजे का मुनफरिद मरकज। आपके सदकात, खैरात और ज़कात का मुस्तहिक और मोतबर इदारा। आप अपने रकूमात हमारे अकाउंट नंबर SB 6000, J&K bank, residency road में जमा कर सकते हैं या हमारे दफ्तर वाक़ा लाल नगर, छानपोरा तशरीफ लाएं। آفتاب لوٗس تہٕ گٔیہِ اذان کنن۔ کرو رۄبس آہ و زٲری۔ ؤلِو روزدارو کرو افطار۔ خیبر سیمنٹ چھُ دعا گو کہِ اللہ تعالیٰ کٔرِن اسہِ سارنٕے ہٕنٛز روزٕ پننہِ بارگاہہِ منٛز قبوٗل۔ श्रीनगर और मज़ाफ़ात में रोज़ा खोलने का वक्त हो गया है। इफ्तार कीजिए। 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 खोलने का वक्त हो गया है, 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 इफ्तार कीजिए। खोलने का वक्त हो गया है। फोर्स कन्नै इक सांझा मुहिम चलाई ऐ। नौशैहरा दे रौह्ने आह्ले सचिन पम्मा गी गिरफ्तार कीता गेआ ऐ। इक पक्की सूह पर कार्रवाई करदे होई सुरक्षा बलें तुर्की च बनी दी तिसास जिगाना 9 एमएम पिस्तौल, चीन च बनी दी TT3 नोरिनको पिस्तौल, 50 रौंद आह्लियां दो मैगजीनां, दो स्टैंडर्ड मैगजीनां ते 15 रौंद बरामद कीते। शुरुआती जांच च पता लगदा ऐ जे आरोपी दे पाकिस्तान थमां गतिविधियां चलाने आह्ले आतंकवादियें ते तस्करें कन्नै सिद्धे संपर्क हे ते ओह् बन्ने ते रोआर-पार हथियारें दे नाजायज कारोबार च शामल हा। अधिकारियें दा आखना ऐ जे इस चाल्ली सुरक्षा बलें जम्मू कश्मीर दी शांति च खलल पाने दी इक साजिश गी नाकाम करी दित्ता। किश्तवाड़ दे द्रबशाला ब्लाक च बिजली दी परानी समस्या गी दूर करदे होई किश्तवाड़ थमां विधायक शगुन परिहार होरें सरूर इलाके च नमें बनाए गेदे ग्रिड स्टेशन दा उद्घाटन कीता। एह्दे कन्नै इलाके दे लोकें गी बिजली आपूर्ति च सुधार होने ते बिजली कन्नै जुड़ी दियें परेशानियें थमां आराम थ्होने दी मेद ऐ। उद्घाटन दे मौके पर बड़ी बद्ध गिनतरी च मुकामी लोक मजूद हे, जिनें विधायक हुंदा आभार जताया। उनें आखेआ जे एह्दे कन्नै उंदे जीवन च सुधार होग ते कन्नै मुकामी तौर पर कारोबारी गतिविधियें च बी बेहतरी होग। उन्होंने काफ़ी किया मुझे। इसके अलावा इस टाइम पे डिप्टी कमिश्नर साहब भी बहुत प्रयास किया और आप सब जरूर, मैं पहली बार यहाँ आई थी तो आपने कहा था हमें लाइट कनेक्शन चाहिए और आपने ये भी कहा था कि जितने वुडन पोल्स हैं उनको रिप्लेस किया जाना। आपके वुडन पोल्स तो रिप्लेस कर दिए थे हमने, लेकिन ये इलेक्ट्रिसिटी का जो कनेक्शन था ये पेंडिंग था। का आपको, मैं सभी को श्रेय देती हूँ। भद्रवाह वादी च लैवेंडर दी काश्त गी बढ़ावा देने दे मकसद कन्नै कोई 500 करसानें च तकरीबन 6 लक्ख लैवेंडर दे बूह्टे पौधे बंडे गे। बैंगनी क्रांति कन्नै मशहूर भद्रवाह वादी च लैवेंडर दी खेती मती फायदे दी साबत होआ 'रदी ऐ। सीएसआईआर IIIM Jammu दे लैवेंडर साइंसदान डाक्टर संदीप सिंह चाड़क होरें दस्सेआ जे केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह हुंदी हिदायतें मताबक सीएसआईआर अरोमा मिशन 3 दे तैह्त एह् बूह्टे बंडे गे। बैंगनी क्रांति गी बढ़ावा देने लेई 30 लक्ख पौधे मुफ्त बंडे गे न ते बैंगनी क्रांति हून जम्मू कश्मीर दे अलावा उत्तराखंड, हिमाचल प्रदेश ते उत्तर पूर्वी राज्यें तोड़ी अपनी पुज्ज बनान लगी पेई ऐ। के करीब जो है उत्तराखंड प्लांटिंग मटेरियल यहाँ से, यहाँ की नर्सरियों से किया हुआ है, वो भेजा गया हुआ है। केंद्रीय सरकार मिशन के तहत लवेंडर की खेती अपना जहां किसानों ने इस वादी को विश्व प्रसिद्ध बैंगनी क्रांति जन्मस्थान बनाने का गौरव प्राप्त करवा समुदाय के लिए आदर्श बन गए हैं। दूरदर्शन समाचार के लिए भद्रवाह से ताहिर नदीम खान यूसुफजई। विकसित भारत जी राम जी अधिनियम तैह्त डोडा दी परियोट पंचायत च कीते जा'रदे विकास कम्में दा मुआयना करने लेई डोडा दे सहायक विकास आयुक्त दीन मोहम्मद अफाकी होरें इलाके दा दौरा लाया। इस मौके पर उ'नें आखेआ जे डोडा जिले गी बेहतरीन कारकर्दगी दी बुनियाद उप्पर चुनेआ गेआ ऐ, जित्थै एनआईसी ते सरबंधत मैह्कमें आसेआ आधार ते होर दूई सुविधाएं च सुधार लेई तकनीक दा बेहतरीन इस्तेमाल कीता जा करदा ऐ। उ'नें आखेआ जे विकसित भारत जी राम जी तैह्त कम्म पारदर्शी तरीके कन्नै कीते जाङन ते इस गल्ला गी यकीनी बनाया जाग जे सभनें लाभार्थियें गी बेल्ले सिर अदायगी होई सकै। जो पायलट डिस्ट्रिक्ट चुना गया फेस ऑथेंटिकेशन के लिए, जो ट्रांसपेरेंसी की ओर एक अहम पहल है। तो इसमें शुरू में इसमें कोई शक नहीं कि हमें एक दो दिन जो दिक्कतें आईं एप्लीकेशन में, उसकी अपडेशन की वजह से, और पिछले करसानें दी भलाई बेहतरी लेई पशु पालन मैह्कमे आसेआ चलाई जा करदी बक्ख-बक्ख स्कीमें बारै जानकारी देने आस्तै सुंजवां जम्मू दे ग्रां चट्टा च इक जागरूकता कैंप लोआया गेआ। इस दौरान माहिरें बक्ख-बक्ख स्कीमें बारै करसानें ते पशु पालकें गी जानकारी दित्ती। मैह्कमे दी इस पैह्लकदमी दी सराहना करदे होई इलाके च जागरूकता कैंप लाने आस्तै करसानें, सरकार ते मैह्कमे दा धन्नवाद कीता। डोगरी खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। इजाजत देओ। नमस्कार।